नामे अवधेश उराँव, एन एसीएस अध्यक्ष कुँड़ुख़ प्रखंड हिकदन। इन्ना वीर बुधु भगतस गही शहीद समारोह, श्रद्धांजलि समारोह मनाबआ लगदन और हर एक साल की भांति इदना हूँ एम जोरदार तरीका ती, लेकिन कोरोना काल के कारणवश इदना कम संख्या नू भीड़ रई और कोशिश ननोम ईद एम्है समाज ता एम्है खातिर, एम्है पूरा झारखंडियर खातिर, एम्है वीर बुधु भगतस लड़ाई नंजका रहचस अंग्रेजी ती और एमन आजाद चिच्चस, समाज ख़ोंड़हन बचबाचस, औंगे बहुत बहुत धन्यवाद चिअदन। और ई लेखे कोशिश नन्दन पूरा समाज बरना चाही और इसकी शहीद समारोह में शामिल मनना चाही। लैज इसन जुमुरका जम्मर नंग इन्ना शहीद स्थल नू, टिको टोंका नू, नंग सबसे पहले वीर बुधु भगतस, ख़द्दल गिड्ढर, उनिया झुनिया गही शहीद स्थल नू, होरमर मिल के संगे संगे प्रार्थना ओरे ननोत। जय धर्मेस।